जोहार संगवारी हो। तो आज हमर अंशु के बर्थडे, तो आप मन अंशु ला हैप्पी बर्थडे बोल दो। ये तो बना रही हूँ, हैप्पी बर्थडे बोल दो अंशु ला। और हमन जात हन हमर मंदिर, तो आप मन हमर वीडियो में बने रहो और हमन ले चलत हन आप मन ला हमर मंदिर और वहाँ पूजा करबो। आज अंशु के बर्थडे, तो अंशु भी मंदिर जाही, तो चलो हमर साथ बने रहो। अब ले चलत हन आप मन ला मंदिर में। अब देख सकत हो हमर क्यूटी निधि ला तैयार होके कैसे दिखत हे, क्यूट क्यूट लग रही है, है ना निधि? निधि थोड़ी गुस्से में है फ्रेंड। 96। देखो संगवारी हो, हमर मंदिर, जे अंशु पूजा करे आए हे, जे निधि पूजा करे आए हे, जे मैं करे हूँ। ये दे, तो चलो चलते हैं, हम पूजा करते हैं। जय बजरंग बली। प्रणाम कर। बोलो। फोड़ूं क्या? फोड़। कैसे फोड़ेगा रे तो? यहाँ पर फोड़ना। देख तो। यहाँ पर फोड़। यहाँ, यहाँ। लेकिन अच्छा फोड़ा हूँ ना। जय बजरंग बली। सोनी। तो संगवारी मन, ये देखो, हमन पूजा पाठ कर डारे हन। ये दे हमर मंदिर ला देखो संगवारी हो, ये दे बजरंग बली के मंदिर हे, पंचमुखी बजरंग बली विराजमान हे हमर मंदिर में, देख सकत हो। तो ये हमर पूजा पाठ हो गे, हमर मंदिर अंदर में हे। तो अब हम बाहर चलत हन, है ना अंशु? बाहर जाएंगे। चलो। तो ये देखो संगवारी हो, मैं का बनात हूँ, ये देखो, मैं बनात हूँ खीर अंशु के बर्थडे बर। मैं बनात हूँ खीर संगवारी हो, ये देखो, आज अंशु के बर्थडे हे ओकर। ये देखो संगवारी हो, खीर बन के तैयार हो गए हे। ये देख सकत हो, कितना अच्छा खीर बने हे, बहुत टेस्टी। ये देखो, अब खीर बन के रेडी हो गए हे। अब एती मैं बनात हूँ पनीर। ये देखो, पनीर फ्राई करत हूँ मैं हा। हाँ बिट्टू, ये देखो, मटर पनीर की सब्जी बनाहूँ। का का बनही, आप मन ला सब ला दिखाहूँ मैं। ये देखो, पनीर फ्राई करत हूँ। तो मोर वीडियो में कंटिन्यू बने रहो। मोर बाबू के बर्थडे बर मैं हमन का